जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी आंखी मूंदे हे, हर हर महादेव कथे, खुश रहो। नारद कहा, नारद घुस दिस, पार्वती ल कथे का डंडा सरन सूत जा कि खुश रहो, मनोकामना पूर्ण हो। आंखी ल तो उघार, मूंदेच रथस। बट ले आंखी ल उघार के देखथे, तरी म पार्वती, या, ते कइसे आगे? कथे, वो कइसनो आय, आय तो हे। मैं दान दे रहे हंव, कथे, वो दाने देवइया नी राखही, तेला का करही बिचारी? कइसे? अउ आय हे शरण में, अउ ते कहे तोर मनोकामना पूर्ण हो कहिके, त एकर इच्छा हे महाराज तोरे संग जीवन बिताए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। अब कइसे करबे, हो गे अपराध, अब क्षमा कर दे। कहे लगे, देख पार्वती, मोर कर कहीं चीज के फरमाइश करबे नहीं, त वो चीज ह मोला पसंद नहीं। जोन हे तिही म जीना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली के नारी मन शरणागति रिहिस। कइसे? पहिली के नारी मन शरणागति। भगवान कन्हैया के 16,108 पटरानी, अउ सब शरणागति, जइसे हे तइसने जीवन बिताइन। अब के नारी मन फरमाइश में जियत हे, हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार बर लुगरा। तोर बर भले मत ले, हमर बर ले, तमाशा झन कर। त गा, हाँ? अउ छोकरा मन घलोक आदत पार डारे हे उसने। हर तिहार बर लुगरा, पहिली एक ठन लुगरा म समय बिताए, हे नी? डोकरी ढाकरी मन, डोकरी मन कर वहाँ संदूक संदूक लुगरा। अउ छोकरी मन के बाते छोड़ दे, बहू बेटी के, वो सोफा सेट ह नी धरत हे। त गा, हर तिहार बर लुगरा, मोर बर ले देते राजा, अइसे कहिके, वो लेवई दारही हो। हाँ, अब हमू मन टकराहा करत हन, पिताजी मन, सब कहाँचो जात ह, तिही डहर ले लानत ह सब। अच्छा बात हे, लानना चाहिए। हव, अभी एक ठन अउ गाना चलत हे। मोर जान बर पाउडर लेना हे जी, ओठ के लाली। समझ गए हो का? हाँ बाबा, हो गए हो, ते समझ गए हो का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज के फरमाइश करत हे, माता मन लक्ष्मी के स्वरूप आव, अउ माता मन रोज श्रृंगार करना चाहिए। कइसे? अपन अपन घर के सब लक्ष्मी हो, बाहाँ भर चूड़ी, मांग भर सिंदूर, बिंदिया, अच्छा कपड़ा, स्वच्छ कपड़ा पहिर, कीमती के सवाल नहीं भाई, स्वच्छ होना चाहिए। भले 30 रुपया के साड़ी हो, एक झन माता ल दे देबे, अइसे पहिर दिही त मर्यादा। अब एक झन ल 4000 के लुगरा ल दे दे, वहाँ गोबर फेंके ल जात हो कइसे? अब वो तरीका च नहीं, तब कइसे करबे? कई झन माता मन ला वो मुड़े कान नी उसरे कोरे बर, अरे मुड़ कान ला नी कोर डारते, कथे काला बहिनी लइका मार, तोरे च लइका हे। मइनसे मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका, बोनस में दू ठन, कुकुर के छे ठन, कुकरी के 40 ठन अंडा, एक बेवट में दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150। अब मइनसे मन के 150-150 होतिस त राशन कार्ड बंद हो जातिस। सरकार कतिस चौं ला नी सकर रे, बंद कराओ कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 12 ठन भाई 1 रुपया में चौंर दे तेकर बर। अभी तो वहाँ आधार कार्ड अपडेट करवाओ, ये करवाओ, ये का तमाशा हे, देना हे दे, नहीं तो बंद कर। वो चौंर आहे तब ले तो आदमी कोढ़िया होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन ला नकारा बना देथे फोकट के खवा खवा के, हे नी? बोनस दे दिस, इसको छूट कर दूंगा, मेरे को वोट दे। आदमी बेईमान बन जात। ते उठाए तेला छूटे के पावर हे का? तब तो कमही। त सरकारे उसने करबे त कते अब बेरोजगार रहे, काल वो कोढ़िया होगे, बेरोजगार ह बहुत दूर के बात हे। काम करे के इच्छा हे, काम नी मिलत हे, ते बेरोजगार हे, कोढ़िया का उपाय ले बता, तार देबे ते हे का? त जेकर बर हम मर मरत हन, ओकरे बर हमला चारा बना हे वो। अइसे गरी फेंकथे तइसने, हे नी? हाँ। तू मत मर मेरे लिए, मैं मरूंगा तेरे लिए। अइसे बात। हाँ। तू मत मर मेरे लिए, बाहर बैठा है तेरे लिए। हमन चारा, हे नी? अउ मछरी खाथे तहन ऊपर वाला तीरथे सट लेके। सब बड़ा विचित्र हो गे जी, सोचबे नी ते आदमी के जीवन ल तो उही मन भगवान हे, सब ला खेल खेल देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिखाओ, समझाओ, परिवार ला बढ़िया बनाओ, शिक्षित बनाओ, कम से कम वो हा कमैया धमैया कमा सके। हम तो पढ़त पढ़त कमाए, अब आज ले कमात हन, काबर नी कमाबो? हमर खेत खार ला कोन दूसरा चल दिही का कमाए? ते फेर मुही बांध देबे का? बनिहार के भरोसा करबे त गए गा। हव, हम आज भी खाली रबो एक दिन नी, बिल्कुल अड़े रबो हम खेत। अउ कहीं कुछु कर दे, अउ नी ते एको कनी मेड़े पाल ल छोल दे। हफरा थुपरा दे, बासी ल जीत आ जही। कहाँ गे रहे? कथे खेत में मेड़ छोलत रहे तो नी दिखत रहिस। अधिकार होथे नी भाई, काम करत हन, अपन घर ला अपने जानबे, अउ दूसरा, तो कोई मतलब नहीं आदमी ला, कोढ़िया होगे। 1 रुपया म चाउर मिलत हे, आज गौंटिया मन ह मुड़ी ल धर के रोवत हे। चल ना रे भइया, कथे, ते हमर घर चल, हमन नी दही त हम तुंहर में जाबो, कथे। ता वो भले कहाँचो, घरो में नी जाए, ऊंचो नी जाए, जवाब दे बर हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन मत हो, हम लइका मन, लोग लइका मन शराबी होगे, जुआरी होगे, नशाबाज होगे, काबर फोकट के पइसा मिल जात। पहिली हमन फीस पटाए बर कमाए ल जान, कापी पुस्तक ले बर गर्मी में पढ़े के जान, पढ़े के दिन के आत ले हम कमा डारन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अइसने ठंडा के दिन में 35 रुपया में साइकिल लकड़ी बेच देंव मैं। 10 के बजत ले 70 रुपये मोर जेब में आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मैं बचपन से ये आत हे मोर का लक्ष्मी, मेहनत नहीं करबे थोरे मिलही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठवीं पढ़त रहेन, माता पिता बीत गे, है नी? अब कइसे करबो? त पढ़ना झलोक हे, कमाना झलोक हे। अब मैं कमाहूं त छोटे भाई नहीं पढ़े सके, त ते पढ़, मैं जात हूं कमाए ला। कइसे? हॉस्पिटल मन में लेबर काम करन, तोर उम्र कम हे रे भइया, भीतरी डहर कमाबे। उही डहर कमान। आज वो हॉस्पिटल के उद्घाटन मन में, कहीं कुछु में फंक्शन होथे, तेमे कार्यक्रम दे ल जाथन। एक दिन इही म कमाए रहेंव भगवान, आज इहिंचे कार्यक्रम दे ल आए। जे होटल मन में मैं लकड़ी बेचे हंव, ते वो सेठ मन हाथ जोड़थे, "आज आओ, आओ महाराज, चाय पी लेव।" जे होटल में मैं लकड़ी बेचे हंव 35 रुपया में, वो मन आज हाथ जोड़ के स्वागत करत हे। काबर? करम बनी तब तो, नहीं त आज ले जीवन में उच्च करत रहते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे अतीत ला भुला जाथे नहीं, अपन अतीत ला, वो जीवन में विकास नहीं कर सकय। गरीबी ल भोगे हे त ओला ते अमल कर, हे भगवान, मैं कइसे रहे हंव, तेल कहाँ बढ़ा दे, ये तोरे कृपा हे। तब तो लगे रही लगन में, है नी? अउ ओला भुला गे त फेर कोई मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला जीवन में याद करते रहो कि मैं कइसे रहे हंव, तेल कइसे बना दिस ओ। प्रेम से बोल दो राधा कृष्ण भगवान की जय। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, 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 ओ मुरलिया वाले, ओ मुरलिया वाले, हाँ मुरलिया वाले, हाँ मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। हम कठपुतली है तेरे हाथों के, हम कठपुतली है तेरे हाथों के, हम कठपुतली है तेरे हाथों के, हम कठपुतली है तेरे हाथों के। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले, चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया शिव जी के शरणागति होगे। अब ते जइसे राखबे तइसने रहूं महाराज, बर के छइहां म राखबे हम उंहचे जीवन बिता देबो दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कइसे? हाँ, त गंगा सन में झगरा हो रहा हे वो। कइसे? मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। ये वहू माने सफल कर देते प्रभु। ते गंगा सन ला चैलेंज दे दे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त किरपा कर देते, महूं मरही हूं तेला अमर बना देते। कइसे? तब कहे लगे, "एक अन्नी बने, इहां सांप हे, बइला हे, बघवा हे, है नी? सांप अमर हो जाही, जेला पही तेला वो चाबही। मरहीच नहीं त जेला पही नी धमकही नहीं हुआ।" कइसे? बघवा अमर होगे, जेला पही तेला वो हटक दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। घर जाबे का हो? हाँ, ले, ले, ले। आन गांव ला हे बिचारी। है नी? हाँ, द्रौपदी के दाई हे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। द्रुपद राजा घर के हो। द्रौपदी कहाँ ले प्रगट होइस? अग्नि ले, है नी? द्रौपदी मैया, जानवी यादव ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान शिव जी कहे लगे, "तोला अमर होना है ना?" हाँ। त राम कथा सुने लागही तोला अमर कथा, इही त अमर कथा हे। अउ कहाँ के राम अमर कथा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कहाँ चल, माउंट एवरेस्ट में की बड़े जान बरगद के रूख हे, उही कर बइठ गे। शिव जी ऊपर में बइठिस अउ खाल्हे में पार्वती बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार चिरई मन कलोर करिन गा। चिरई मन कथे, "अरे, चिरई मन ल खेदना पड़ही।" त बर रुख में रहय खोर्रा, अउ खोर्रा में मिट्ठू तीन ठन अंडा पारे रहय। त दू ठन अंडा पीला निकले हे, एक ठन अंडा घोलहा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे डमरू बजाइस हे शिव जी महाराज, सब चिरई उड़ाय लग गे। अरे चलो रे, शिव जी के संदेश हे, भागो एकर ले। त वो मिट्ठू अपन पीला मन ल धरिस अउ उड़ा गे। अब घोलहा अंडा कहाँ उड़ही, खराब हो गे ते। ओ खोर्रा में परे हे गा। अउ सबो चिरई उड़ाइस ना, तब शिव जी कहे लगे, "पार्वती, ध्यान लगा कथा सुनबे।" कथे, "हव स्वामी।" शिव जी कहे लग गे, "ये अमर कथा हे, ध्यान लगा के सुनबे।" कथे, "हव प्रभु।" शिव जी आंखी मूंदे हे, कथा बोलत हे, मनु अउ शतरूपा रहिन, तिही मन तपस्या करिन भगवान ल पाए बर। उही मन ह दशरथ अउ कौशल्या बनिन, अउ ओकरे घर में राम जी का अवतार होही। हव स्वामी, हव नाथ, अइसे कहत हे। कइसे? अउ कथा सुनत हे, शिव जी आंखी मूंद के कथा बोलत हे, हे नी? कलजुग के दू झन दूत आ गे, एक झन के नांव ओंघासी अउ एक झन के नांव जमहासी। ये पक्का दूत हे, जेकर कथा होथे ओकर भेजथे, जात रे, बड़ भारी वहाँ मोहंदी पाट में कथा होथे, हे नी? हाँ, जमहासी पहिली आथे। से कही, तहन ओंघासी गरी फेंकथे, चल थोर खटिया के ढेकना बलात हे कही, हे नी? वो टूंग ले उठी अउ रेंगही वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे, आंखी मूंद के घलो कथा बोले के नहीं होय। शिव जी असन धोखा खा गे, हमर का ठिकाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती मैं बंदना के जुवार मूंदथों तहन उघार देथों, बैठइया कोई ठिकाना नहीं दादा। त पार्वती के नींद पर गे, शिव जी कथा बोलत हे, राम के अवतार होही, धर्म की स्थापना होही। हव स्वामी, हव नाथ कहिके लठर गे, नींद ह पर गे, अउ नींद परही ते हुंकारू दिही। तुमन सुते सुते कथो का काली मुंदगा रांध होबो कहिके। अब सुत गे हे ते काला बोलही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद पर गे पार्वती के, अउ पार्वती के नींद परी त कथा चलत हे, अउ अमर कथा हे जी, कथा चलत रहय निरंतर, शिव जी बोलत हे नहीं, त का हो गे? वो घोलहा अंडा में जीव पर गे। त गा, घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे। रामे कथा सुन लागे, सुन लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 राम कथा ल देखो, राम कथा सुन के जीव नहीं परे नहीं, ते घोलहा अंडा में जीव पर गे, अंडा ल फोर के मिट्ठू निकल गे। ये दे, अब हमर गांव लाने न, वो इहां कहां खोजत रहते। जोरदार मिट्ठू अंडा ल फोर के निकलिस अउ तरी ल देखथे त शंकर जी कथा बोलत हे, माता पार्वती के नींद पर गे हे। कथे, हे भगवान, अतका बड़ शिव जी कथा बोलत हे अउ दाई के नींद पर गे हे, तब कइसे करंव? मैं हुंकारू दे देथंव किहिस मिट्ठू। शिव जी कथा बोलत हे, विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। पार्वती, राम के अवतार संत महात्मा विप्र, हे नी, इंकरे मन के सहायता करे बर अवतार लेथे। तब पार्वती होतिस त स्वामी कतिस, ये का कहाथे? हव दादा, अइसे किहिस हे। हे नी? ईश्वर अंश जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। ये जतका जीव अंश ते शिव के अंश। त ददा नी कही, वो जगत पिता हे वो, पार्वती जगत माता। हव ददा, फेर शिव जी बोले, त हव ददा, तीन चार घांव ददा ददा किहिस नी, शंकर जी कथे, ददा कहोइया कोन हे ददा? हे नी, दार में काला बरी मसाला हे। अउ आंखी ल उघार के देखथे, पार्वती के नींद पर गे हे। ए पार्वती के, आई, हमर नींद पर गे रही दई किहिस वो। वो दिन के शब्द हे, आई शब्द। कहीं होथे त माता मन उसने कथे, आई कथा सुने ल गे रहे, आई हम तो नी गेन दई। आई कथे त हम दई कथे, जोड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये घोलहा अंडा म जीव पर गे, रहा चुपे रह, तोर सेती दूसरा जीव अमर होगे। ध्यान लगा कथा सुनना चाहिए, नींद पर गे, अउ तोर सेती दूसरा हुंकारू देथे। चुप, पता लगान दे कहाँ हे तेला। पार्वती, धर्म की स्थापना करे बर राम के अवतार होही। त एकर तो आदत रहे मिट्ठू के, हव ददा, अइसे किहिस, अउ हव ददा किहिस कथे, बस इही रुख में। हे नी? तब पिनाक त्रिशूल ला आज्ञा दे लग गे शंकर जी। पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तुरंत चले आना। तुरंत चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर प्राण हर लाना। प्राण हर लाना। तुरंत आकर, तुरंत आकर प्राण हर लाना। प्राण हर लाना। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल ल आज्ञा दिस, रे पिनाक त्रिशूल। त शिव जी के त्रिशूल का के? सोन के, चांदी के, तांबा के, लोहा के, के लकड़ी के? हाँ, शिव जी के त्रिशूल हे का के हे कथे? एक झन किहिस तहन तमे कहा। का के त्रिशूल हे वो? शिव जी के त्रिशूल न तो सोन के, न तो चांदी के, न तांबा के, न लोहा के, न लकड़ी के, त का के? मइनसे हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। शिव जी के त्रिशूल बने हे ना, त दधीचि के महात्मा के हाड़ा के बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका देवी देवता हथियार धरत हे, वो सब काकर ए? दधीचि के हाड़ा से बने। अपन शरीर ल दान कर दिस वो। ये भागवत कथा के प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन शरीर ल दान करिस तब विश्वकर्मा ओकर हथियार बनाइस, ओमे अतका पावर हे, तपस्वी पुरुष हे ना। मैं काली बताय रहेंव का, परन दिन के आदमी के हाड़ा बड़ काम आथे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर दिस। हाँ, अब हाड़ा ल दान करिस, काबर? काबर हाड़ा से बने रहिस हे? देवता अउ दानव म लड़ई होइस त देवता मन हार गे, त सब्बो अपन अस्त्र शस्त्र ला दधीचि के आश्रम में राख दिन। अउ रात के जानिन अस्त्र शस्त्र मन उहाँ हे कहिके नी, त राक्षस मन आक्रमण करिन उहाँ। दधीचि कथे, "अरे, ये अस्त्र ल ओमन पा जाही, देवता मन बिन मारे के मारे मर जाही, त कइसे करव? एला शक्तिहीन कर देथंव," किहिस। सब्बो ला अस्त्र मन ला चरण पखारिस दूध में, हे नी, अउ सबके शक्ति ला वो दूध में खींचिस हो, अउ सब्बो ल पी दिस, जा, ओकर हाड़ा हाड़ा में पावर आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वो लोहा के परे हे ते लेग जाव, का करहूं? राक्षस मन लेगिन, अइसे हो जा कथे, काला होही, वो तो गए होगे। पावर ह दधीचि कर हे। देवता मन आइन, कहाँ हे शस्त्र? ओला त राक्षस मन लेग गे। ये बाबा, हमन मर जबो। नी मरव, तुम्हर जतका शक्ति रहिस वो तलवार में, गदा में, धनुष में, सबके शक्ति में, दूध में, मैं पी दे हों किहिस। तब कइसे करन महाराज, अब तोर कर ले कइसे निकालन? त एक काम करो, दुनिया कल्याण करे बर मैं अपन, हे नी, हाँ, ये शरीर ला दान करत हंव। ब्रह्मांड में आत्मा ल चढ़ा दिस, शरीर के दान कर दिस, ओकरे हाड़ा ल फेर हथियार बनाइन देवता मन। बात समझ आइस? ओकरे त्रिशूल बने हे। हाँ, ओमे जीव पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पिनाक त्रिशूल ल कथे, "रे त्रिशूल, काय?" "ओ हव ददा कहत तेकर प्राण ल हर के लान।" कथे, "हव प्रभु, बिना मारे नी छोड़ंव," किहिस। एला सुन डारिस, कोन हे ये? मिट्ठू। ए बाबा, मैं कहीं गलती नी करे हूँ, कथा में हुंकारू भर दे हूँ, अउ शिव जी मारे बर त्रिशूल भेजत हे, अउ महाकाल मारही तेला कोन बचही ददा? उड़ान लग गे मिट्ठू हा। अब ये त्रिशूल कुदात हे ओला, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, कइसे? पिनाक त्रिशूल कुदाय लगिस नी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल कुदात हे, ये। मिट्ठू उड़ात उड़ात चले जात रहय, प्रभु मोर प्राण ल बचा देते। राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन। जेला राम ह मारहूं कही तेल कोनो बचाए नहीं सके, अउ जेला है नी राम ह बचा दी तेल कोनो मारे नहीं सके। अभी महाकाल के त्रिशूल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उड़ते उड़ते चले जात रहय ता कोनो खोर्रा म जहूं ते ध्वस्त कर दिही, कोनो डोंगरी म जहूं ते भसका दिही, कइसे करंव? त उड़त उड़त भगवान के आराधना करे लग गे ओ। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कइसे उड़ते उड़ते जात रहय, रघु मतलब जीव अउ नाथ मतलब भगवान राम। ये उड़त उड़त ये मिट्ठू जात रहय ता व्यास नारायण के आश्रम पहुंच गे ओ। व्यास नारायण, त व्यास कोन हे? विष्णु जी का अवतार हे, अउ अरनी लक्ष्मी का अवतार हे। व्यास नारायण माला जाप करत हे, अउ अरनी माता गंगा में स्नान करे ल गे हे। ता गा, हाँ, ओम अर्घ देत रहय सूर्य देवता ला, ओम सूर्य देवताय नमः। अब गुरु बनाबे त गुरु मंत्र नहीं देथे वो, अउ ओम कबे त मुंह पोंडा हो जाथे। कइसे? ओम कहत रहय त उती ले उड़ात आथे मिट्ठू। ए कथे, "हे भगवान, एकरे गर्भ म खुसर जांव का?" कहत हे मिट्ठू। कइसे? त वो तो अमर कथा सुने हे, गोलहंड म जीव पर गे, ते नानमुन बात हे गा। अब वो जइसे सोचिस हे, त जइसे सोचबे न भगवान के, ते अनुसरण करके देखाव। जइसे हनुमान जी लंका गिस नी, त मसक समान रूप कपि धरई, मच्छर बरोबर बन गे ओ। त ओकर मंतर नी पढ़िस ओ, छोटे बन जांव कही। कइसे? होय सिद्धि साधि गौरीसा। बात समझ आत हे? ते भगवान के चरण में रह, ते सोचबे ते काम हो जाही। अउ जे दिन ते सोचत हस, अउ काम होना शुरू हो गे ना, मतलब समझ जा भगवान तोर साथ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सोचिस एकरे मुंह म खुसर जांव का कहिके, ये मिट्ठू का आकार अतका छोटे हो गे, त गर्भ म खुसरिस नी, ते जेकर पेट में खुसरिस ते नी जानिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भ म जाके बइठ गे मिट्ठू ह, पिनाक तिरछुल आके खड़े हो गे। ये मिट्ठू कथे, "ले न मिस्टर, ओतका जुवार ले त मर्डर करहूं कहत रहे, अब मर्डर करके बता।" त ये त्रिशूल कथे, "कतका जुवार नी निकलबे एकर पेट ले, चाहा पीही त निकलबे नी।" कइसे? गरम भात खाही त निकलबे नी। अइसे किहिस गा, ये मिट्ठू कहत हे, ते कहत होबे पिकरी खाय ल जाही कहिके। ये पिकरी खवइया नी हों, इहां तो ठई चारा ठई पानी व्यवस्था कर दे हे भगवान। इहां भात साग मिलही, कहां पिकरी खाय ल जाबे? ता गा, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कार ल बनाव, है नी? गर्भ म निवास हो गे, माता पूजा करके आंख उघार के देखथे, पिनाक त्रिशूल। अरे, शिव जी के दरबार से कइसे आए महाराज? का कहा दाई, तोर पेट में मिट्ठू खुसर, दाई नहीं खुसरे, हमर पेट में मिट्ठू कइसे खुसरही? अरे खुसरे हे वो, उही ल मारे बर मैं आए हंव कहा। अब खुसरे, कइसे खुसरही का मिट्ठू, वो का जाने भगवान की लीला हे ते। कइसे? बेटे, नी सका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब खुसरे होही त निकलबे करही कहिके रेंगत हे, अउ रेंगी तब वो त्रिशूल पीछू पीछू जात, अउ त ते कैलाश नी जात का, कथे नी जांव वो मर्डर करे बिना कइसे। अब आश्रम में आगे, व्यास नारायण ला पांव परिस ओकर पत्नी हा, प्रणाम महाराज। अउ निहरी त पिनाक त्रिशूल देख डारिस। अरे शिव जी त्रिशूल, कइसे आए हो महाराज? का करंव, दाई पेट में मिट्ठू निंगे। अउ उही ल मारे बर शिव जी भेजे। सही वो कथे, टार दाई हम नी जानन, हमर पेट में खुसरही त नी जानबोन कहा था। खुसरे हे वो, खुसरे हम देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बिजरात हे, कइसे मारबे कही। एको दिन निकलही तब तो मारहूं। अब व्यास नारायण कथे, "अरे खुसरे हे त आहे, त आहे रे भाई, अब निकलही ते दिन अपन काम ल कर लेबे रे भाई, ले रे हेरा।" ये दे, समय बीते लग गे, एक महीना होइस नी, मिट्ठू हाथ ल त्याग दिस अउ मनुष्य योनि धारण करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुष्य योनि धारण करत हे, मिट्ठू तन ल त्याग दिस। हाँ, अब मनुष्य योनि बनत हे, 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे हे दाई? गर्भवती होगे। कोन? अरनी माता। अउ गर्भवती होइस ते अब व्यास नारायण खुश होगे, अरे मोरो घर में पुत्र का आगमन होही। कइसे? हाँ, सब ले इच्छा हे पुत्र परिवार के। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ गर्भवती हे अरनी मैया, तब हाँ, भगवत कथा श्रवण करत हे, वेद के पाठन करत हे, यज्ञ हवन करत हे, तब तो लइका ज्ञानवान बनही। गर्भवती हो ना, ते माता मन बिल्कुल कथा भागवत सुनाव, धर्म काम में मन लगा, भगवान के सुंदर सुंदर रूप ला देख, कृष्ण ल देखबे त उसने लइका आही, राम ल देखबे त उसने आही, राधा ल देखबे त उसने बेटी आही। कइसे? अउ टीवी देखबे त अमरीश पुरी आही। अब गुंडा मन ल देखबे त कइसे करबे? ए, साफ कर दूंगा, क्या समझ? या, अउ उसने ल देखबे त टूरा झलोक उसने होही। कई झन लइका मन रथे उसने। भका भक कोनो ल दे देथे। ई टूरा कहाँ कहाँ मोर पेट में आ गया, जेला पाथे तेला लतियाथे, कथे, हाँ, तहूँ देखे हस उसने, ढिसुम ढासम आ कहिके। अउ तोरो टूरा ढिसाथे। अब संस्कार ह गर्भ से बनथे। कइसे? मुड़ी ला डोलाव, पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। कई झन मन तो, अउ हमन अउ काला हो, हमर तो छुट्टी हो गे हे कहा। नाती नतरा त हावे, बहू बेटी तही, ओला बताहू, संस्कार ल बनाव, हे नी? सबले पहिली गुरु कोन हे? माता। दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु ओनार क्या कथे ते। लइका गर्भ से बनथे, कइसे? अउ संस्कार ल बनाव। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण कराव मत। एक झन उसने माता रहय, वो समूह में जुड़े रहय, समूह, ग्राम संगठन, मुड़ी ल डोलाव, सब तो पइसा निकालत हव, करजा म हमन ल बोरत हव। त गा, अउ जुड़ जान बहिनी, 2 लाख निकलथे, हव जुड़ जा, तो ददा छूटही तहन। मंगल मंगल के घूमत रबे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले समूह आहे नी, हमर ददा मन ला सजा हो गे। लेन वो चाय बना के, वो मीटिंग हे ते हे, मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल दे हे ते। ते चाह ल बना पिए अउ मर घर में रहे रह। वो चाह तक नहीं बनाए। त गा, चल न बहिनी, आजेच भर हमर घर रे धान ल लूबो। वहाँ मैं नहीं जाऊँ बहिनी, मैं वहाँ सचिव बने हूँ, अर्जुंदा जात हूँ पइसा निकाले बर। अउ ओकर मेकअप ल देखबे नी, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल। हाँ, ले बहिनी, बेटरा ल भर, वहाँ नहीं जानो बहिनी, चपरासी ल भरवात हूँ कही। अउ मेकअप ल देखबे तो कैशियर ल जा जाही। हमर गाँव में इहाँ नहीं कहूँ दाई हो, इहाँ सब पढ़े लिखे होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बनिहार नहीं मिले, उसने समूह में जुड़े रहा, ओकर नानचन लइका, अउ लइका ल झलोक मीटिंग में लेग गे, हफ्ता पइसा जमा करत हे, दुए झन के जमा करी तहन वो टूरा खड़े हो गे गा, ओकर लइका, मम्मी, कथे काय? अइसे किहिस गा। छोटे लइका ही नहीं हुआ, ले चल बेटा, कहिके ले गिस, इक्की करवइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर उठ गे गा। मम्मी, कथे काय? इक्की, एके घाव नहीं करते दो, कहा घेरी बेरी हाँ। अइसे किहिस गा। चल, फेर ले गिस, फेर अइसे दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर उठ गे गा। मम्मी, कथे काय? इक्की, घुसिया गे वो समूह वाली मन। ये काबर अपन लइका ल लाने हो इहाँ? घेरी बेरी इक्की चिक्की कथे तेला। हमर मीटिंग नहीं बनत हे किहिस वो। अउ उसने किहिस त कनौट नहीं लागिस वो। अपन के लइका कइसनो रहा, दूसरा बोलथे त अच्छा नहीं लागे। कहे लग गे घर में आई त बेटा, कथे काय मम्मी? इक्की लागही त इक्की जाहूं कहिके झन कबे रे। त का कहूं मम्मी? गाना गाहूं कहिके कबे। नान मैं जानदार हूं कहा, ओकर दई सिखोथे ओ लइका ला। इक्की जाहूं कहिके मत कबे, त का कहूं? गाना गाहूं कहिके कबे, तहन मैं जानदार हूं। हव मम्मी किहिस गा, है नी? बिहान दिन फेर गिन मीटिंग, हफ्ता पइसा जमा कराथे, दुए झन के जमा करी टूरा उठ गे। मम्मी, कथे काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन ले चल बेटा कहिके लेगिस, लेगत रहय ते समूह वाली मन कथे, "आ, ई कन्नी गातिस हे, हमन सुनतेन।" वो का गाना हे ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेल गाना गाबो कहा। अउ तीजा चल दिस गा, तीजा। कइसे? अउ छोटे लइका झलोक लेगथे तीजा, वहू लइका लेग गे तीजा। ओकर नाना देखिस खुश हो गे, नाना जी कथे, "आय, आय, आ भइया, आय, आय।" नाती नतरा बर सब प्रेम करथे, है नी? नड्डा बिस्कुट खवइस, लइका हो गे खुश। हाँ, खाय ल पाथे तेती ओधियाथे लइका मन। रात होइस तहन कथे, "नाना, कइसे मैं तोर संग सुतहूं भई?" कथे। ओकर नाना कथे, "ले भई, सुत जा।" ओकर दई अलग सुत गे, ये गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा टूरा हा। डोकरा सुते हे, नाक बाजत हे, अब्बड़ नाक बाजत हे डोकरा मन के। काबर घोला जा रथे नाक डोकरा मन के। घटा रारा भरार, घटा रारा भरार कहिथे, अब्बड़ नाक बाजत। कई झन माता मन केचक देथे, "अइसे नहीं सुतस।" घटर घटर करत, कमा धमा रबे दई, एकर घटर फरर मरत रबे। हाँ, कई झन मन तो एकर नाक में पोनी ल गोंज तो रे कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? अउ जवनहा मन के अटकथे, जवनहा मन के ह। अइसे कथे उंकर, काबर कार्बन आ जाथे उंकर। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बात। हमी मन बदनाम होबो जी। हमर सिंगल पॉइंट हे, दई मन के डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बात। पहले नंबर के कइसे बाजही? सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा, दई मन के हे। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे मऊ, त कति ल हवा जही? छेकानी जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे त गा। अउ हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरा के नाक बाजत हे, ये टूरा उठ गे गा, रटपटा के, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" आधा रात के गाना गाबे दोकहा। अभी सब झन सुते परे, बिहनिया गाबे जी, अइसे कहिके चपक के सुता दिस गा। वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही कि सोई, ये तो दूसरा वाला गाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चपक के सुता दिस, वो टूरा काला इकी लागही ते सुतही जी, नी सकी टूरा हा। फेर उठ गे गा, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" कहाँ कहाँ दोकहा सुता डारे मोर संग। "काय?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे अउ अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "काय हो?" "अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" अइसे किहिस गा, "चल सुत, बिहनिया गाबे, अभी सब झन सुते परे।" वो डोकरा समझे त तो चपक के सुता दिस, नी सकिस गा टूरा। फेर एक कनी म उठ गे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ।" डोकरा रटपटा के उठ गे गा, आँखी मुंदा हे। "काय रे?" "गाना गाबो।" "त अभीच गाबे जी?" "हव।" "इच कर गाबे रे?" "हव।" काबर? हव ल घलोक जोर से नी कहा, काबर एती प्रेशर रहा। इच कर ले कहा हे, "अभीच गाबे रे?" "हव।" "इच कर गाबे रे?" "हव।" "ले त मोर कान में फुसुर फुसुर गा," किहिस गा। वो तो लइका ल जोर से लागत रहा दादा। "ये का हे?" कथे, "ई तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी।" "उसने ज्ञान में आगी लग जाए," किहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। सब ला ताली बजाना हे। हव, अभी सबो घर सगा सोदर आए। कइसे? त नाना मन संभल के रहव। तोर संग सुतहूँ नाना किहिस, नहीं, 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 नहीं सुतहूँ। तो उधर जाए से। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 बुरी आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता।